ब्यूटी पार्लर जिसनै कहा करैं। ओपनिंग में जा रहा था तेरा भाई, उड़ै भाई दो चार लुगाई लोटी की बहड़ पायां नै उघाड़े कर, तेरी बहन। मखा, ओ हो हो। मखा, यो के सिस्टम है इसकी बहन का? मखा, यो के रै पायां में के? न्यू बोला, भाई इसनै वैक्स कहा रहे, वैक्स करवा। मखा, हाँ, न्यू क्यूकर आ रहा है? न्यू बोला, भाई साहब, जो पायां पै बाल आ ज्या ना, उनको पाड़्या जा। मखा, यो मोम गेर के? न्यू बोला, रै वैक्स कहा रहे कोई इसनै। मखा, कसम तै भाई साहब, इसे चिकने पाँ बणा दे इसकी बहन है, तो चाट लियो। राम राम भाई, मैं थारा भाई चिराग तंवर सोनीपतिया, आपका कॉमेडियन। एक बार फिर हाजिर हो गया हूँ भाई कॉमेडी गेला। अपने तो एक टॉपिक होया रहा छोरियां का। बाकी इब के में तो कुछ बड़ा खास है नहीं, मैं थमने इसी बात बता दूँ। बाकी बात है, बात के है कमेंट आली, थाम ले भाई, के हो रहा है? तो भाई, छोरी का कमेंट, मेरे कमेंट में देखो, मैं कई बार देख्या करूँ कमेंट, स्टार्टिंग के कमेंट जरूर देख्या करूँ। एक छोरी का आ रहा है, न्यू बोली, दिल्ली आली छोरियां नै तेरा के ठा लिया, जो तू दिल्ली आली छोरियां नै गाल दे है। इब उस ढेडणी नै कुण बतावै, मैं गाल तो देता ही नहीं। मैं भाई इज्जत करता हूँ लड़कियों की, दिल तै करया करूँ, पर लेकिन छोरी बहुत बढ़िया आवै है, पर एक आधी नकम्मी पा जा है। नकम्मियां के बारे में बता दूँ थमने। आपां भाई देखो, सबनै बेरा है, छोरी बहुत सुथरी सुथरी छोरी होवै, जो म्हारै सेट होती है नहीं। ठीक है, म्हारे बाट्टे में इसी इसी आवै है जिसकी कोई वो नहीं, म्हारे काबू में ही नहीं वे। काली पीली लीली धोली इसी इसी, ठीक। सबनै न्यू लगता होगा ये सुथरी छोरी इतनी क्यूकर सुथरी होवै, उसका राज बता दूं। मैं दिल्ली जा रहा था भाई, एक दोस्त नै ओपनिंग करी है सैलून की, ब्यूटी पार्लर जिसनै कहा करैं। ओपनिंग में जा रहा था तेरा भाई, उड़ै भाई दो चार लुगाई लोटी की बहड़ पायां नै उघाड़े कर, तेरी बहन। मखा, ओ हो हो। मखा, यो के सिस्टम है इसकी बहन का? मखा, यो के रै पायां में के? न्यू बोला, भाई इसनै वैक्स कहा रहे, वैक्स करवा। मखा, हाँ, न्यू क्यूकर आ रहा है? न्यू बोला, भाई साहब, जो पायां पै बाल आ ज्या ना, उनको पाड़्या जा। मखा, यो मोम गेर के? न्यू बोला, रै वैक्स कहा रहे कोई इसनै। मखा, कसम तै भाई साहब, इसे चिकने पाँ बणा दे इसकी बहन है, तो चाट लियो। भाई, कसूता काम देख्या, एक बैरण और लोटी उड़ै भाई, इतनी भूंडी भाई साहब है। मन्नै सुणी थी, लुगाइयां कै मूछ माछ आ ज्या, एक डेढ़ी आ रही थी। हद होगी। मैं न्यू मानूं, म्हारे गांव आली लुगाई सही है भाई, बच रही है। दिल्ली में कुकर्म माच रहा है। उड़ै तो एक बात बेरा पाटा हमनै, वा बात के है कि अगर सेक्सी लड़की है, वो वैसे सेक्सी नहीं भाई, पीसे लागैं सेक्सी होणे के। 15-20 हजार रुपये महीने गेला खर्च करैं हैं, जब जाके सेक्सी बण्या जा है। तो सेक्सी लड़कियों की कदर करो, क्योंकि इतनी म्हारी तनख्वाह नहीं जितनी वे ला दे हैं। मानना है भाई साहब। दूसरा आ जा, एक आई भाई, भाई साहब न्यू बोला, 2 मिनट खातर मैं काम कर लूँ, तू आड़ै मैनेजमेंट पे बैठ जाओ। उनका काउंटर है नहीं होता, उस पे बैठ गया। एक आई, न्यू बोली, मुझे फेशियल करवाना है। मखा, अच्छा जी, और बताओ, मैं लिखण लाग रहा। न्यू बोला, और मुझे वो करानी है, के कहा रहे सैं ना भाई, मूछ मूछ कटवा कर इनने। मखा, या सिस्टम की, मखा, के कहो जी, दोबारा बताओ। न्यू बोला, मुझे ये करानी है। मखा, ये क्या हुआ जी? न्यू बोला, आप यहीं बैठते हो? मखा, ना जी, मैं तो पाकिस्तान तै आ रहा हूँ। भाई, नाम भूल गया मैं उसका, के होया करै, नाम कुछ कहा करै इननै, मूछां नै, हैं? हाँ, अपर लिप्स उस भाई नै बताया। छोरी है के? भाई नै बेरा अपर लिप्स। तब न्यू ये कहण लिया, अपर लिप्स करवानी है मन्नै। मन्नै सोचा भाई किते पां पुआं के बाल पड़वाओगी या तै। मन्नै लिख दिया, पायां के बाल पड़वाओगी। वो जो कोई न्यू बोला, यो के लिख्या? मखा, भाई पायां के बाल पड़वाओगी, अपर लिप्स का है। न्यू बोला, रै जो कोई मूछां नै कहा। मखा, हाँ, इसकी बहन मूछां नै अपर लिप्स। मखा, मैं काटूंगा। न्यू बोला, तन्नै कोन्या काटणी, तागे गेला काटणी पड़ै है। मखा, उस तरह नहीं चलता। भाई साहब, एक चीज और बता दूं, मेन टॉपिक पै आवां हम। थमनै कदे छोरी, जो सुथरी छोरी ना, सोयड़ी नहीं पाओगी। सच्चाई बात है ना, सोयड़ी पावै ही नहीं, मतलब भी नहीं। न्यू भाई, आज तक थमनै देख्या, मेरा भाई ऐसा बहुत सुथरी सुथरी छोरियां गेला कॉन्टैक्ट रहा, पर आज तक मन्नै कोई छोरी पाद मारती नहीं देखी। उसके पीछे एक राज है भाई, और राज के है भाई, जब भी मैं बस में थे, हम दो चार जने थे, सर्कल था अपना पूरा, छोरी भी हमारे सर्कल में, इसी बात ना है, हम रंडे हैं पर छोरी है हमारे सर्कल में। भाई बस में थे हम, भाई साहब इतना भूंडी गैस छोड़ दी, और मेरे बराबर बैठी, न्यू बोली, मैं पराठे खा के आई थी। न्यू बोली, पता है वैसे आज ये सूट कैसा लग रहा है? मखा, न्यू बता, पाद तै ना मारया है? भाई साहब इग्नोर भी इसी ढाल मारैं हैं। इब थमनै न्यू भी लगता होगा, छोरी मूसे मासे भी ना काढती नासां म्हारे। सच्चा देख, मैं खोल के बताऊंगा भाई बात, कोई शर्म वाली बात नहीं। आमने छोरी जो कुछ है कह लियो, आम नहीं शर्माते, जितना कहोगे हम उतना बोल लेंगे। कत्ती ठीक ढीठ हूँ भाई। भाई मैंने यो राज भी देख्या भाई साहब, छोरी धोरै रुमाल पाता हमेशा। थमनै लगता होगा ना छोरी आंगली देती होगी, नासां में छोरी चोद गयो, सारे उल्टे जा है। भाई साहब रुमाल रखती है लड़की हमेशा, रुमाल को एक उंगली ऐसे करती है और ऐसे करके ऐसे करती है, ताकि किसी को पता ना चले। पूरे नासां साफ कर दे, रुमाल मत देख लियो कदे। नितेश भाई, रुमाल नहीं देखणा कदे भी, रुमाल देखो सणक पाओगा बहन चोद। बलबले। एक नया फैशन चाल रहा भाई, सारी जगह छोरियां के नखून आला, इतने लंबे लंबे नखून कर ले हैं। इसकी बहन के दे दे भाई, आदन पीछे यो बताओ दा, नरा मेरी सेटिंग ते लंबे लंबे नखून करिए, मैं फिर के करे, नरा मैं अपना खाज करवाया करूँ। पर भाई साहब, मैं सच्चाई बताऊं, नखून लंबे रखण का भी एक राज है, और राज बता दूं भाई साहब, भीतर तक मूसे काढ लिया मैं। नू मान ले कस्सी है जेली। इब बाकी देखो भाई, नू है, ज्यादा टाइम ना लेते और खत्म करेंगे। आपा एक फ्रेंड है यार अपनी, वा मन्नै परसों मिल गई, मेरी स्कूल की फ्रेंड। भाई साहब, हम अलबादी थे, म्हारा कोई होए नहीं था। वा छोरी इसी थी, प्रार्थना में सब खड़े होंगे भाई, स्कूल टाइम में सब खड़े हुए हैं। हुड्डा साहब, तू क्या हो गया? तू के पप्पी ही लेन हो रहा है मेरी, हैं? देखिए भाई, एक आधा भाई तो कसूता आ गया है, जो कि ये भाई ना देख ले, कति मुंह स्टडी साफ करवा रहा है। इस बरगा भाई एक बार ससुराल में चला गया था भाई, याद आ गई मेरी एक बात, ठीक है। और ससुरा था, तो भाई नू ल्या बटेऊ आ रहा है, भाई की डेडी मूछ देख के नू ल्या कि बहन का दे दे, मुंह तो साफ इसी ढाला करवा रहे हो। भाई, अर्थ भाई, बुरा ना मानिए। कच्छा पहन रहा है। तो भाई, हम इसे अलबादी बालक थे, स्कूल में भी हम शुरू ते अलबाद करया करते। हम छोरी आगे भाई प्रार्थना में छोरी नू करके खड़ी रहा करती, हम पाछे थप्पड़ मारया करते। छोरियां की तो हाथ ला दिया करते हम सारे। ये छोरे की बात होया करे, जो कर प्रार्थना मांग मारता का कोई खड़्या। वो तो देखा रे कि बहन के दे दे, के सिस्टम हो रहा है यो। तेरे भाई ने भाई एक छोरी थी जो परसों मिल ली मन्नै, म्हारी स्कूल की मिल गई, टाइम बहुत हो गया स्कूल छोड़ दिया। प्रार्थना में दे भाई, हमेशा छोरियां की लाइन अलग होवै, छोरियां की अलग होवै है। तो भाई मैं इस लाइन में खड़ा होया था जिस छोरियां की लाइन लामण लग गया करती। म्हारी क्लास में इतनी भूंडी शक्ल की छोरी थी जिसकी कोई हद नहीं। और वा ना बेरा इसमें के काली माता होती, कुण सी आती, प्रार्थना टाइम में नू हाल्या करती वा। नूर नूर आया करती। भाई मन्नै नहीं बेरा, मन्नै पाछे तै थोड़ा नू करके नू मारा था, भाई साहब मुद्दे मुंह लागी। उठती नू, बहन चोद, बे बहन चोद, तेरी बहन के मास्टर आई ना, बहन क्यों हो गया? ना जी, मैं थप्पड़ मारे इसने, थप्पड़। ना रा रेड। थप्पड़ मारा तने इसका? मैं कहा, माँ की सूं जी, मैंने कोन्या मारया। ना खाइए, माँ की सूं, इसकी माँ की सूं खा। मैं इसकी माँ की सूं, कोन्या खाया। ना जो नाट रहा जी, माँ की सूं जी, मारे तो मेरे गोडे धरती में लगे हैं। मैं कहा जी, भगवान की सूं, बेशक पड़ गयो, मैं कोडी नहीं करी पर। हाँ। तो भाई देखो, ज्यादा समय ना लेते हो क्योंकि घणे भाई बैठे हैं, टाइम ज्यादा नहीं ले होंगे। एक आधा म्हारे बरगा लुच्चा भाई भी हो गया है। इब सर्कल में देखा होगा, छोरियां की न्यारी बात होया करे, छोरियां की बात अलग होया करे, छोरियां की अलग होया करे। ये छोरे बेरा के छोरे, म्हारी नीत भाई बहुत बढ़िया हो छोरियां के मामले में। अगर म्हारा भाईचारा सर्कल है ना, अगर बुशर्ट पसंद आएगी, काढ के दे दी, ठीक है। छोरियां सिस्टम अलग है भाई साहब। सूट ले आई एक छोरी, म्हारे सर्कल में थी। नू ली, यार बहुत अच्छा सूट है ये तो, बहुत प्यारा कलर है, इतनी अच्छी डिजाइन है इसकी। भाई साहब, एक सूट में 200-250 सूट, साढ़े 70 गुण गणवा दिए। आराम में 2-2 हजार की जैकेट वाला कोई फर्क नहीं पड़ता। नू ली, यार एक काम करो, मैं तुझे पैसे दे दूंगी, एक मेरे लिए भी लेके आ जाओगी? नू ली, ना, मेरी माँ ने दवाई थी, मैं ना दूं। भाई साहब, छोरे, म्हारे छोरे की बात अलग है। भाई साहब, अगर कच्छा ले रहे ना, कच्छा काढ के दे दे, भगवान की सूं। तब भाई, रिश्तेदारी में जाया करा भाई, सबने बेरा है, हम भी जावे हैं। मिक्स टॉपिक है भाई अपने धोरै, इबकी बार कोई खास एक टारगेट नहीं है। रिश्तेदारी में चले जां भाई, एक अपनी इंस्टाग्राम पे कोई फॉलो कर रही होगी आपां ने, अथवा मिल गई भाई, नू ली, आप चिराग हो? मैं कहा ना, उसके बाप का छोरा हूँ। न्यू बोली, "नहीं, नहीं, आप चिरागे हो।" मखा, "पता ना, बेरा है कि बेबे दस्तक लिखवाओगे मेरे पे तो।" न्यू बोली, "मैं बहुत अच्छे लगते हो आप मुझे, बहुत क्यूट लगते हो।" मखा, "सेटिंग करेगी?" चलो भाई, बाकी न्यू है, ज्यादा टॉपिक ना खींचां, घणे भाई बैठे हैं। इतना बहुत बहुत धन्यवाद इतना साथ देने के लिए। राम राम।